उमर फारूक से बतौर खिलाफत के उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु पे औलाद बांधर रवान दे पलार बांधे रातक कई और चिबूर इमाम हसन और इमाम हुसैन द्वारा गुलान द मासूमाना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मासूमाना चिकल उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु मुबारक उलिदरो आगदलू वागजे प्रेखोनो मंदे आगजे फ्रीदी इमाम हसन इमाम हुसैन वतले मासूमाना मंदुर वलिता सुमंदे वहे वते मखाम उमर फारूक रज़ियल्लाहु ताला रवान ले उमर फारूक से रवान ले दिवस के उमर फारूक से रानिस देशे रे उमर फारूक से रानिस देशे रे उमर फारूक रज़ियल्लाहु ताला मुबारक द हसनैन करीमैन दा खबर वरेदा वर्ते मासूमाना मंडी मवहे दा उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु खुदा जंद बाबाज गुलाम ने दाल हुजूर पाक गुलाम ने दल मयरीगे उमर फारूक से जिकल दा खबर वरेदा द इमाम हसन और द इमाम हुसैन से में दखली मुबारक दा खबर वरेदा पमंड मंड बांदिरालो द्वाल गुला निजाम द मखाम खुद्रवल वर्तवे तासु सवेरे ये कुर्बान तासु रवान में ती मासूमाना मंडक रे उमर फारूक से रवान ले उस बंत पवसशी चिदास पलार के लो भी करे नमो वतो चिदा हुजूर द बाबा जी गुलाम दे टिकता चिदा वो खलीफा रे वे इंसान दे हुजूर द बाबा जी गुलाम दे उमर फारूक रज़ियल्लाहु ताला सर मलगिर सुहाबम दे इमाम हसन से भी दयोलास नोनी वलो इमाम हुसैन से भी दपल्लास नोनी वलो द्वाले दाजा सरा रवान कर दानिशीर खुदा रज़ियल्लाहु ताला दरवाजे लाल उमर फारूक से होते वर्ष बाबाजी तमावास के उमर फारूक से होते वर्ष अलीशीर खुदा से आवाज होगी द्वाल हसन मुबारकान पुरतलाल अलीशीर खुदा से तो ये जमू बापलार मुबारक राश उमर फारूक से उड़ाले द सुहाबो कुल गुरी रमीन मोहब्बतो अलीशीर खुदा से मुबारक नाज देवना गहान चिदो उमर फारूक से नुमे ओरे नुन कमंड दरवाजे लालो चिवी कतल उमर फारूक से मुबारक वला दे सुहाबो सर वलानी उमर फारूक से मुबारक वला दे सुहाबो सर गाला मुबारक यौम अव्वल कस्तर मशीह बल तुवी हर कली हुए कुर्बान तासु सिंह जम को से लड़ाले वर्ते अलीशीर खुदा से रिश्ता बच्चों मुबारकानो हसनैन मातद हुजूर पाक गुलाम मेरे माते गुलाम मेरे अलीशीर खुदा से वते खपकी गमा मासूमानान ली खैर दे रखली ने उखतल तासु मखपकी अगवे नज़मा मकसद द खफगान ननरे अगर तो मासूमानान हसनैन वला जान सरे पफा के उदरवा
دوار رو مختل پخوا کی ودرول علی شیر خدا سے تو عمر فاروق سے وہی علی شیر خدا رضی اللہ تعالی قربان یو خط لکا داور باندې لکا چې عمر فاروق د حضور پاک غلام نے داور باندې لکا لاندې وتا د امام حسن سے نو د امام حسین باو انګوټیو لګوا ګوتی ور باندې لګوا علی شیر خدا سے وتی قربان مخفقی خیر دے دا معصومانان دی بس پوی شوی عمر فاروق سے وتی قربان تاسو خپل نشست تاسو کوسی تراغلی ما قربان په دې خط باندې سکے وصیت پیش کئی اے شیر خدا سے با دا خط په ځان سره ساتما کله چې وفات شما او کله مال غسل را کړی نو مال ولا کاغذ پسینه باندې کې دی کاغذ سره بمال حد تک اس کے او چکل نکرین راشد مال سوال جواب لی زبدا خطرہ والما دا خط باغیت مخام خلصما دا عمر فاروق دا حضور پاک غلام دنیا نراغلے دا حضور پاک غلام دنیا نراغلے نجتا سر سسبت تیز بلا خط قرآن لیکن لام دے بودل حسنین و کریمین و دبوتو دا انگوتو لگی دون نشانوی دا دے خط پا بدل کی باللہ ما دا فرشتو دا سوال جواب نوسا دی اللہ سونا محبت سونا ملے دا امام حسن و دا امام حسین رضی اللہ تعالیٰ وما سر سونا محبت و ملہ صرف دور پوری دخلین خطل و تدازمون دا بابا جان غلام دے اغتنا عمر فاروق سرتی نکل واخستلو بے وربان میں انگوٹیو لگوئے او دا پا قبر کی فرشتو تخائی اگر دون عمل میں چکلی دیو جہادو نے کلی او دنم نے بے شیطان تختی دو او سو ذرا انہیں سو کرتے رائے باندے داغب پر رائے باندے قرآن نازل شوئے دے دا حضور پاک خلیفہ مبارک دا حضور پاک خر مبارک دا دون اللیو مرتبو علا خاون بل امام حسن و امام حسین خط پا قبر قرآن دیگی اور دیتا دا صحابو من الحسنین سردو محبت و ملت